इतवारी, इतवारी, इतवारी। तिहार। अरे, कहना क्या चाहते हो? जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर यूट्यूब चैनल आरुग सीजी म, जेमे आप मन बर हमन अलग-अलग जानकारी लाते रहिथन। त संगवारी हो, उसी तरह आज के हमर नया टॉपिक छत्तीसगढ़ के इतवारी तिहार। त संगवारी हो, मोर भैया के पापा, मतलब मोर फूफा जी के नाम भी इतवारी हरे। संगवारी हो, पम्मी अभी बताइस हे कि छत्तीसगढ़ में इतवारी तिहार मनाथे अउ मोर पापा के नाम इतवारी हे। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा। माँ ला पूछथों ना कि आज कौन से तिहार हे करके, त बोलथे तोर पापा तिहार कहिथे। गजब बेइज्जती है। बोलथे अड़ोस पड़ोस वाले मन घलोक बोलथे तोर पापा तिहार हे आज, इसे करके। संगवारी हो, इतवारी तिहार ला बनी भूती के कमैया, खेत खार के जवैया, ये सब मन के सुरताए बर, आराम करे बर, हफ्ता में कम से कम एक दिन आराम करही करके इतवारी तिहार ला मनाथे। कई गांव में तो सावन भस में ही मनाथे। सावन भस में हर इतवार के तिहार मनाथे। कतनो गांव में तो दशहरा तक मनाथे ये तिहार ला, सावन से ले। कतनो गांव में ये तो पूरा 12 महीना इतवारी तिहार ला, साल भर इतवारी तिहार ला मानथे, ताकि ओमन हफ्ता में कम से कम एक दिन छुट्टी मार के अपन सुरता सके, आराम कर सके। त संगवारी हो, इतवारी तिहार सावन महीना के पहिली रविवार यानी इतवार से स्टार्ट होथे अउ सावन भर चलथे। सावन के हर रविवार को किसान मन के तिहार रहिथे, इतवारी तिहार, जेमे किसान मन ला खेत बिल्कुल भी नहीं जाना रहय, ओकर मन के छुट्टी के दिन रहिथे। अउ खेत जाथे त डांट ले लेथे गांव में। सही में। कैसा लगा मेरा मजाक? डांट ले लेथे। काकर गांव में? हमार गांव में। हमरो गांव लेथे शायद। हाँ। बोलो। बता दे। गड़बड़ हो जइता। नहीं होय संगवारी हो, सुन डरे हो ना, डार घलोक लेथे। त संगवारी हो, आप मन के गांव में अगर इतवार के तिहार मनात होही ना, तो फिर बिल्कुल भी खेत मत जाहू। अब इतवारी तिहार तो सबके रथे, काबर कि सबके छुट्टी के दिन रहिथे। जैसे कोई सरकारी नौकरी में ओकरो मन के संडे छुट्टी रहिथे, स्कूल वाले मन के भी छुट्टी रहिथे, लइका मन घलोक तिहार जैसे मनाथे, घर में रहिथे। अउ घर ह तो पूरा गदगदे लागथे, है नी? काबर कि सब घरे में रहिथे त रविवार के गांव में भी भरे भरे रहिथे लोगन मन ह। अउ काय खेती किसानी के दिन में काय सब खेत किसानी जाथे ना, तो गांव एकदम खाली लगथे, घर खाली लगथे, सबो मन काम करे ल जाथे खेत में। त संगवारी हो, तो आप मन के जगह कौन कौन से ऐसे तिहार मनाथे, मतलब कि इतवारी तिहार या बुधवारी तिहार, आप मन जरूर बताहू। अउ डांट लेथे त नहीं लेथे, जरूर बताहू। त संगवारी हो, इतवारी तिहार ऐसे तिहार हे, जेम किसान मन ह थिराथे। थिराना बोलथे ना? हाँ, थिराना मतलब सुरताना, आराम करना। आराम करना। है ना? किसान मन के आराम करे के दिन होथे, लेकिन वहू दिन घर के कुछ ना कुछ काम रहिथे। हाँ, घर के पूरा काम। सारा काम रहिथे, तो कुछ ना कुछ काम करते रहिथे, ऐसे बस खेत खार जाए नहीं। हाँ। बस वो नाम के तिहार हरे। ऐसे हो गया अब। लेकिन अच्छा है कि घर में कम से कम रहे बर मिलथे आदमी मन ला। त संगवारी हो, आप मन ला हमर जानकारी कैसे लगिस? त ऐसे छोटे-छोटे जानकारी आप मन ला देते रहबो, तो हमर वीडियो में बने रहो। अउ अगर हमर वीडियो आप मन ला पसंद आइस होही तो लाइक जरूर करहू अउ सब्सक्राइब भी करहू। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? रेड कलर के बटन ला दबा दू संगवारी हो, सब्सक्राइब कर दू अउ बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमारा नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहले मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।